मारदा ओ नित्त दलकां मारदा। जीने दा अधिकार बराबर, केह् पुत्तर केह् धियां, समें दी मंग ऐ, सोच बदलो, समां बदलदा जि'यां। अजकल धियां हर थां अव्वल, कदम मलाइयै चलन बरोबर, करन पढ़ाइयां चतर चनारां, ज्हाज चलांदियां झूटन कारां। खेढें बिच बी मारन बाजी, हाकी क्रिकेट तीरंदाजी। हर थां मारे इ'नें मदान, धियां होंदियां देश दी शान। अपने पैरें आपूं खड़ोई, बेटी आत्मनिर्भर होई। शान ऐ नेईं भार ऐ बेटी, कुक्खै अंदर मार निं बेटी। हर पासै बेटी सरमर्थ ऐ, वंश बधाना इस्सै हत्थ ऐ। भलेआं सोच बचार करो हां, पुत्तर वंश बधांदे कि'यां? समें दी मंग ऐ, सोच बदलो, समां बदलदा जि'यां। साढ़े इं'दे मनाओ। हर शोबे च करै तरक्की, दुनिया रेही जा हक्की बक्की। रतन सब तेरे, समुंदर छोलने दी लोड़ ऐ। रतन सब तेरे, समुंदर छोलने दी लोड़ ऐ। तेरा सारा गास बस पर खोलने दी लोड़ ऐ। रतन सब तेरे, समुंदर छोलने दी लोड़ ऐ। तेरा सारा गास बस पर खोलने दी लोड़ ऐ। बुत्त जन बनियै की मेरे सामनै बैठे ना तूं, बुत्त जन बनियै की मेरे सामनै बैठे ना तूं। बोल अड़ेआ बोल, तेरे बोलने दी लोड़ ऐ। शुक्रिया डॉक्टर मुल्कराज जी। ओ गीत बिरहिंगार दा, गीत बिरहिंगार दा, गीत बिरहिंगार। सोच बदलो, समां बदलदा जी। अज्ज डोगरी मान्यता दिवस अस सैलीब्रेट करा ने आं। तुसें सारें गी पता ऐ कि अज्ज दा दिन 22 दिसंबर गी 2003 गी बड़े संघर्ष दे बाद डोगरा सदर सभा ने बाकी साथियें कन्नै मिलियै इक बड़ा जबरदस्त संघर्ष कीता हा। जम्मू दा शुरू होया हा और जे दिल्ली जाइयै जंतर मंतर धरना मारेआ असें, जे सारे बुद्धिजीवी साढ़े कन्नै बैठे और उत्थे फिर प्रधानमंत्री जी कन्नै जिसलै मीटिंग होई और साढ़ी डोगरी गी अपनी पहचान मिली और भारतवर्ष दे संविधान दे विच इसी स्थान मिलेआ। मैं समूचे सभा दे सदस्यें दी तरफा दा, पूरी सभा दी तरफा दा सारे समाज गी मुबारकबाद दिन्ना और अपने डोगरा लखारियें गी, कवियें गी, सारें गी प्रार्थना करना कि हून चंगी तरह लिखो, पढ़ो, घरें च डोगरी बोलो, तां एह् साढ़ी पहचान रौह्ग। अपनी संस्कृति दी, अपनी विरासत दी, अपनी हेरिटेज दी संभाल करने दी कोशिश करो, क्योंकि जिस दरख्त दियां जड़ां निं रौंह्दियां, ओह् दरख्त खड़ा निं रौंह्दा। ते जड़ां ओह्दी संस्कृति होंदी ऐ, ओह्दा इतिहास होंदा ऐ, ओह्दी एह् जागीर होंदी ऐ।